जंगी भंगी, मिठू भुकिया, हीरा रावळ, रंजा गबरू, आला उदल, सामर दादा, सामकी याडी, जेता भाया, उमकी याडी, झलका राणी, दुर्गा राणी, इशे आपण मालम छ। पण एंदूर इतिहास मालम? भिया, तमेन मालम? आता कलम कसा, ई लोकनून आपणो इतिहास लिखे गो। सुरुवात आते ती का? पहिले हमार बाप दादा कच की बेटा, तो लारेरो काई मालम छेनी, तो आंग काई दिवो लगाईस? कारण लारेरो मालम करन ले तर आपण वेराळो मालम करन लो। पण जंगी भंगी, कोण हेतो जंगी भंगी? जंगी भंगी लढाई लढा जीतो तो जना वोन एक ताम्रपट दिनते, ताम्रपट लखेते, रंजन का पानी छप्पर का घास, दिन के तीन खून माफ, जहाँ असद खान के घोड़े खड़े, वहाँ जंगी भंगी के बैल खड़े रहने चाहिए। भिया, वो कायर माई जंगी भंगीन तीन खून माफ वेते। आज कुणसे वकीलेन जान पूछलो, जर तीन खून किंवा एक मर्डर जर किदे तो काई केस होच? वोडी जान पूछलो, पण हमारे जुने बाप दादा बराबरीर हिस्सो, बराबरीर मान सन्मान मांगरे। अतराज कोनी, लक्कीशा बंजारा, आशिया खंडे माईरो, 15वे शतके माईरो सेती मोठो व्यापारी वेतो भिया। तो मार हमारे सारू घणो स्वाभिमानेर वात छ। आज ये ताई म तमेन पूछो, आता तो फक्त आंगळीत मोजे अतरा लोकून वात मार। लक्कीशा बंजारा वो टाइमेरो सेती मोठो आशिया खंडे माईरो व्यापारी वेतो। नजीर अकबरा जमाना पर गजल लखत जना कच, एक बंजारा गाए, जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए। सब ठाठ पड़ा रह जाएगा जब लात चलेगा बंजारा। तू है लक्की बंजारा, तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रखना, तू बहुत बड़ा व्यापारी है। वो कायर माईरो, आशिया खंडे माईरो सेती मोठो व्यापारी जर कोई है तो हमारो बाप दादा, हमारे पूर्वज वेते। मार भाई बंधु सगा संगो, तो अतराज कोनी, तो आज जत the parliament of India, भारतीय जत संसद भवन छ, उ 300 एकरेर जागा भी आपणे लक्कीशा बंजारार वेती। ई वात गोरमाटीन कोरी कोर कळे दिने कोनी। या ते राजकारणी लोक तमेन ई वात कळे दिने कोनी। वो त चार तांडा लक्कीशा बंजारार वेते। 2.5 लाख बळद वेते, 1.5 लाख शस्त्रधारी सैन्य फक्त तांडेर रक्षणे सारू वेते। अतराज कोनी मार भाई बंधु सगा संगो, तो तमेन आज केदू, अशी कैक लढावा वेन चले गे, आपण सेवा भाया मान इतिहास लखे कोनी। एक योद्धा वेगो गुरु म जना काचा मोती वाळो। एक योद्धा वेगो गुरु म जना काचा मोती वाळो। निजामेर दरबारे म ऊ वाघे नाई डरकाळो रे, ऊ वाघे नाई डरकाळो। अरे सुरा खंडेर माई भाया, सुरा खंडेर माई भाया, भमियारी मुंडी तोड़ो, अन दिल्ली माई रे ऊ गुलाब खाने ती लढाई लढो रे, खाने ती लढाई लढो। अरे तांडो लुटेन आये लुटारी, वो काय माय? तांडो लुटेन आये लुटारी मार दबाए वाळो, अन इंग्रजे ती बंड किदो ऊ सेवालाल तोड़ा वाळो रे, सेवालाल तोड़ा वाळो। अरे आसे मारे लालेरो इतिहास कुण बाळो? अरे आसे मारे लालेरो इतिहास कुण बाळो? ए गोर भिया तम जाणो रे, ए गोर भिया तम जाणो। तमेन हमेन जाण लेवा लाग्या। अरे हमारो इतिहास बाळ नाके, बाळ नाके तो बाळ नाके, आता कलम कसा, ई लोकनून हमारो इतिहास लखे कोनी। हमारी याडी भेन कच, आरिया दामड़िया दामड़ लगाय रे मारो सेनारो नायका। आरिया दामड़िया दामड़ लगाय रे मारो सेनारो नायका। हड़प्पा रे बाळ न कोलिया किदे रे मारो सेनारो नायका। वो कायर माई भिया, वो हड़प्पा संस्कृती बाळे। हनु केम आवच कि हड़प्पा संस्कृती 6 मिना बळी ती। तमार हमारी याडी भेन गीदेर माई ओर नाम, ओन मालम छ हड़प्पा काई, मोहनजोदड़ो काई, मोहना नगरी काई, हमारी याडी भेन मालम छ। पण गीदेर माई, ढावलेरे माई, हमारी याडी भेन हड़प्पा, मोहना, येंदूर नाम लच। म्हणजे हमार नाव सिंधु संस्कृती ती जुटाय जुटाय छ। पण आतेर लोक मालम हे दिने कोनी। मार भाई भेन सगा संगो, तो